ओम हरे मुरारी पटे कुंवारी। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ओम जय हनुमान पट जाए मेरी जान। ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ओम अहम बाल ब्रह्मचारी, जिहाँ देखे नारी वहाँ झपा मारी, नारी न मिली तो हम फिर से बाल ब्रह्मचारी। ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय गुरु गोबरनाथ। ओम गच्छो गच्छामि खुचु खुचु खचक। आई, गौकिन बहिनी हो, ये साधु के आवाज असन लगथे या। ये दाई, देख तो बहिनी हो, मोर नसीब ला या। मैं माता के पूजा करे बर जावत हंव बहिनी हो, अउ ये साधु के आवाज ह आवत हे या। गौकिन मानसी बहिनी हो, मैं जथंव या, साधु के सेवा सत्कार ला कर लेहूं बहिनी हो। मैं पुण्य कमा लूहूं या, मोर पापी चोला ह तर जाही बहिनी हो। गौकिन मानसी जथंव या, कते मेर हावे कथंव। जय भोला दानी, माल पटाबे तब जानी। ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम। आई, ये साधु तपस्या करत हे या। गौकिन मानसी बहिनी हो, मैं कइसे आवाज लगांव या? ये साधु महाराज, ये साधु महाराज। ए, कन्या! ये नहीं। मेरा संडास खराब कर दिया। मैं कितना अच्छा से सेप्टिक बैठा था, दादा! मेरा एती तेती कर दिया। मैं तुझे श्राप दूंगा। ये नहीं। साधु महाराज, वइसन झन करव ना साधु महाराज, मोला अपन बालिका समझ के क्षमा करव महाराज। ये दई, ये कइसे करथे या? ये दई। शरम लाग गे रे भैया। आई, सुनत हो साधु महाराज? क्या है कन्या? मैं कहत रहे हूँ महाराज। हाँ। तुमन कहाँ ले आथो, कहाँ जाथो, अउ तुहर का नाम हे कथंव? मोर नाम? हाँ। मोर नाम हे गोपाल राम पंडा। ये दाई। जिहाँ देखेव नारी, वहाँ गाड़व झंडा। टेड़ेंग टुड़ुंग, टुड़ुंग टुड़ुंग। गौकिन महाराज, तुहर नाम ह तो बड़ा अड़करहा हवे महाराज। हव कन्या। ये दी महाराज। हाँ। मैं कहत रहे हूँ साधु महाराज। काय? तुमन नाम के साधु हो कि कछु जानथव कथंव? मैं सब चीज जानथों कन्या। आई, का का जानथव महाराज? जे नी होत रही, तेला होवाए जानथों। ये दाई, काला? बर बिहाव। आई, बिहाव ला? जे नावा नावा बनाए रथे ना, हाँ। ओला करे तको जानथों। ये दाई, काला नावा नावा महाराज? घर पजिस्टा। आई, वइसे का? हाँ। ये दी महाराज। हाँ। मैं कहत रहे हूँ साधु महाराज। काय? आप मन हाथ नारी देखथव का कथंव? मैं सब ला देख देथों। आई, ये सब काय? मतलब हाथ पिरात रही त हाथ ला देखे सकथों, मुड़ पिरात रही त मोर मुड़ ला भी देखे सकथों, तोर बीच ला तको देख दूहूं। ये दाई! गौकिन दाई, कइसे गोठियाथे साधु महाराज? मोर कहे के मतलब हे कन्या, हाँ। तोर पेट पर दर्द देत रथे ना, त ओकरो भी इलाज करथों मैं। हाँ। आई, सुनत हे साधु महाराज? हाँ। मोर बहिनी मन बोलत रहिन हावे महाराज। हाँ। कन्हो करा साधु संत मिल जथिस, हाँ। त हाथ नारी ला दिखा लेथेंव कहिके। त मोर बहिनी मन ला मैं बुलावत हंव महाराज। तोर अउ बहिनी हावे? हाँ। ले बला, सबो झन ला निपटहूं। ये पान बाई, आई कहाँ या? आई सुनत हे बहिनी? ये दिया, साधु महात्मा मन आए हावे बहिनी। चलो या, साधु महात्मा के दर्शन कर लूहू या। आओ दीदी, चल दीदी। ये दी बहिनी, आई हतो या। हाव। हाँ? इधर ये कैसे करथे दीदी, हाँ? ये दी बहिनी, सुना थोरी। हाँ? आई साधु महात्मा ये बहिनी, पाँव पर लो या, आई पाँव परत हंव महाराज। खुश रहो, आनंद रहो, सदा हागते रहो। ये बहिनी। कैसे करथे दीदी, हाँ? कस महाराज। हाँ। हमन ला कैसे आशीर्वाद दो महाराज? मैं कहेन कन्या, हाँ। खुश रहो, आनंद रहो, सदा हाँसते रहो कहेन कन्या। आई हाँसते रहो कहे महाराज। Yes baby. ये दी महाराज सुनत हो का? हाँ। आई मन ह तो मोर बहिनी हरे महाराज। बने पोठ हवे। महाराज। हाँ। लेव ना हाथ नारी ला देख लेथो। कन्या। हाँ। मेरे लिए पहले आसन ग्रहण करवा। आई आसन लगाए लागही महाराज। हाँ। ये बहिनी, ले आ, आसन लगा दे बहिनी। हाँ, ले आ, लगाथों मैं हा। ए दीदी, काय? देख ना, मोला एक तो इहाँ लाइन मारत हे महाराज हा। अरे! कस रे, ते कइसे गोठियाथस रे? वो साधु महात्मा हे बहिनी, ओकर बारे में ओइसे नहीं बोले या। ए दीदी, देखो, देखो, आँखी कइसे करत हे या, अइसे, अइसे करत हे या। आई, ओइसे नहीं बोले बहिनी। आई साधु महाराज। क्या है कन्या? ओ दे आसन लगा ले हूँ महाराज। हाँ। इमा बैठव। कन्या। हाँ। तुमन पहली बैठो। आई, हमला पहली बैठव कथे या? कइसे करबो या? ये दे बहिनी, वो ह साधु महात्मा हे या, जइसने कही ओइसने तो हमला करे लगही बहिनी। चलो आवा बैठव या। हाँ, ले आ चल। हरि ओम, हरि ओम। का साधु महाराज? काय कन्या? तुमन ओइसे बैठत हव। हाँ। ये पारा परोस के मन देखही त मोर बारे में का सोचही महाराज? कन्या। हाँ। अइसे बैठबे तब तो बनथे। आई, वइसने बैठबे तब बनही महाराज। हाँ। ले का होइस महाराज? ले चलो आवव या। ये महाराज। ओए। बने कपड़ा ला पहिन ना महाराज, छेल्ला फेल्ला दिखत हे महाराज सब डहा। चिरहा चिरहा ये ना। साधु महाराज। हाँ। लेवा हाथ नारी ल देखाव। कन्या। हाँ। मैं बिना हाथ देखे बता सकथों कन्या। ये दाई, ये बहिनी देख तो रे, गौकनी माँ से। ये दाई। साधु महात्मा हा अंतर्यामी या। ये दाई। हाँ, चलो आ बहिनी। ले महाराज, हाँ। ले देख के बतावा ना महाराज। कन्या। हाँ महाराज। ते ठाढ़ कुंवारी आ। अई वो तो मैं हवों। हाँ, ठाढ़ मोटियारी आ। वहू हवों। अच्छा शुभ मुहूर्त देख के ना। हाँ। पट ले मर जा। ये कस महाराज, त मैं काबर मरहूँ महाराज? तोर जोड़ी जांवर नइ हे कथों कन्या। ये दे महाराज, जानवर के जोड़ी जांवर हा हावे महाराज, त मोर जोड़ी जांवर काबर नइ रही महाराज? एला कइसे समझांव टूरी ला, मैं ह पटहूँ कहाथों तेला। आई सुनत हा साधु महाराज? हाँ। ये दे तुमन तो साधु संत मन हरव। हाँ। त मैं ये कहत रही हूँ महाराज, हाँ। कछु राम रामायण के बारे में जानथव का? अच्छा, राम रामायण सुनहूँ कहत हस? हाँ। तो कन्या, मैं जइसे बोलहूँ वइसे तोला बोलना हे। हाँ, आई बोलबो महाराज, आई काबर नहीं बोलबो? बोलबे ना? हाँ। ले ठीक हे। हरे राम, हरे ये भाग रे, ये दाई। राम राम, हरे हरे। महाराज। काय कन्या? तोला बाफुर पटकथे का महाराज? कन्या। हाँ। आजकल के बुजुर्ग मन कथें कि कष्ट करिस के ले भगवान मिलथे कथे कन्या। ये दाई, त ओतके कष्ट ला करे लागही? अतके कष्ट करे लागही कन्या। ये बहिनी। का या? आई कष्ट करबो तो करबो या, फल ला खा के रहबो। चलो, चल या। ले महाराज। आ मोर मुड़ में झपा जा। तो कन्या। हाँ महाराज, ये महाराज। ओए। पाछू डहन घुच ना महाराज। खचका टिप रहा बे। हरे राम, हरे राम। भाई तो गे। राम राम, हरे हरे। चलो बहिनी। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। मोर तो चुचुआ गिरी। कहा महाराज? लार ह। ये जनम के लार ह, ये का? हाँ, ये उसने लागत या। ये महाराज। हाँ। लेव ना राम रामायण के बारे में सुना देथव। तो बैठो कन्या। तो हमर पापी चोला ह तर जतिस महाराज। ठीक हे कन्या। हाँ। तो राम राम कहो बारंबार। कइसे करथा महाराज? नहीं, कुकुर पीला बने। अभी बनत में बन गे दाई, मोर हवा पानी ह बंद हो गे रहिस गौकनी मान से। एती आ बैठ। ले महाराज। राम राम कहो बारंबार। हाँ। तुमन ला देखहूँ पारी के पारा। बने भीतरी में सेधिस हे। ये दाई, कहा महाराज? मोर बोली बचन हा। आई गौकिन महाराज, राम राम के बारे में बोलत हा महाराज। हाँ। मोर अंग अंग, मोर नस नस में भींग जात हे महाराज। बनेच भीतर तक गिस होही। हाँ, हाँ। ले ठीक हे कन्या। हाँ। तो दिन के बहिनी, रात के सुवारी, हाँ। बिहान पोहात हो गे महतारी। देखा तो बहिनी हो, हो, मैं एला साधु संत कह के बहिनी हो, एकर सेवा सत्कार करत हूँ। अउ ये दोखा, अजरहा, किरहा, पेट पिरहा, जइसने मुंह में आथे तइसने बोलत हे। मैं नी बाँचों दाई। वाह, का नी बाँचों? ते का बोलत हे? ये अजरहा, किरहा बतावे त बता। निसन तोर बुता ला भी बना दूँ, हाँ। का बोले हस ते हा? कन्या, मैं गलत नहीं बोले हूँ कन्या। ओ, गलत नहीं बोले हो, तोर मुड़ी ल फोड़ दूँ, बतात हूँ। इसने मारहू त मैं भाग जाहूँ। त का बोले ते हा? मैं का बोले? मैं बोले, हरे राम राम कहो बारंबारा, तुमन ला देखहूँ पारी के पारा। ये काय पारी के पारा? कन्या, तुमन तीन बहिनी हो। हाँ। तीनों बहिनी मोला एक साथ हाथ देखे बर कहू, हाँ। त मैं एक हाथ तो एक साथ हाथ नहीं देख सकूं। हाँ। तुहर मन के एक एक बार, एक एक बार करके देखहूं ना। हाँ। मैं वही ला बोलेन कन्या। अब कस दोखहा, हाय, हमर तो बर न बिहाव, ना हमर ससुरारी, अउ हम कइसे महतारी होन? बताबे, बता। कइसे होय? हे नरेंद्र मोदी, मैं गलत नहीं बोले हूँ कन्या। कइसे गलत नहीं बोले हो? कथा अभी बताबे त बता, नहीं तो तोर फेर। कन्या, हाँ? मोर कहे के अर्थ होथे, वेद पुराण में माँ गंगा मैया ला कहत हों मैं, हाँ। कइसे? अरे दिन के बहिनी रात के सुवारी, जइसे दिनमान होथे त अट्टल कुंवारी के भेष धारण करके झर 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 झरना की तरह बहात चल देथे। अउ जइसे 12 बजथे रात, हाँ? त अपन वेशभूषा धारण करके अपन सुवारी रूप में आ जाथे। जइसे ही बिहान पोहाथे, त बड़े बड़े ऋषि, बड़े बड़े महात्मा मन का बोलथे? का बोलथे? हे गंगा मैया, जइसे सब कोई ला तारे दाई, वइसे महू ला तार दे, अउ वइसे चोखा माल देवा दे। तोर खटिया रेंगे, ये का चोखा माल हे? वो का? आई। काय ला कथे या? दान दक्षिणा। दक्षिणा कहाथे बहिनी। आई, पैसा ला कहाथे या? आई तया, ये दे या, देख तो बहिनी, हमर समझ ह गलत हो गया है। हाँ या। हमन साधु संत ला गलत समझत रहिन बहिनी। मार ले बाँचेन। ये साधु महाराज। हाँ। अब कछु जानथव का कथव? मैं लुच्चा कांड भी जानथों कन्या। कस महाराज। हाँ। हमन राम रामायण ला देखे हन दाई, ये लुच्चा कांड ह तो राम रामायण में नहीं हे महाराज। ये हा कलयुग के कांड, कलयुग के। अरे, कलयुग के कांड कथे या? वो कइसे रथे या? आ ये बहिनी, आई हम तो कभू नहीं सुने हावन या, कइसे रथे तेला? ये महाराज। हाँ। आई बतावा ना। तो कन्या। हाँ। मेरा इशारा समझना। ये देख तो, कइसे कथे? ओमे हुबड़ी हो जा। त तोर का इशारा ला समझंव? मेरा इशारा समझना कन्या। ता दे। काला कथे दीदी हा? मोर इशारा ला समझना कन्या कथे या? तो धन्य धन्य हे चमड़ा के थैली, जितना डालो उतना फैली। जयराम भाटो। बने कहाथों, कहाथों रे। का होगे कन्या? ये का बोले हस ते हा? मैं का बोले? का बोले? जतना डालो ओतना फैली। कहाँ फैली? मतलब मोर कहे के मतलब नहीं समझे। आई नहीं समझे। कन्या। हाँ? मोर कहे के मतलब हे, मैं ये पापी पेट के कारण कहाथों कन्या। पापी पेट? अगर ये पापी पेट नहीं रथिस, त हमन दर दर जाके काम बूता नहीं करथन कन्या। हाँ। ये पापी पेट के कारण, अरे चोरी करत हन, डकैती करत हन, काबर? ये काबर? पापी पेट के कारण। हाँ। दर दर जगह जाके हमन काम बूता करत हन, काबर? ये पापी पेट के कारण कन्या। वही ला बोलेन, धन्य धन्य हे चमड़ा के थैली, जितना डालो उतना फैली। देख त बहिनी, सही बात ला बोलिस या महाराज ह। हमन ह गलत। अरे हमन ह समझ नहीं पान बहिनी। चलो या माफी मांग लेबो। चल या। ये महाराज, हाँ? हमर से गलती होगे महाराज, ते हमला क्षमा करबे महाराज। माँ कसम क्या माल हे। ये ला देव रे। ये पाछू दहान आव मारो आव। ये दाई, मैं हा येला साधु ये कहाथों या। ये दीदी। आई। आई हा काय या? देखत हा बहिनी। आई, दिखे बर साधु हो, डकनी मान से बहिनी हो, दिखे बर साधु, अउ ठगे बर आघू, हैं? मोला ये हा लबारी मारत हे बहिनी हो, मोला ठगत हे गकनी मान से, साधु के भेष ल धर के आहे बहिनी हो, अउ मोला ठगत हे गकनी मान से, ये गा? का होगे बाई? आ ये कोन ए गा? इही ला बोलथस वो? हाँ? अरे मोर छोटे भाई हरे बाई। ये तोर छोटे भाई हे? हाँ। एकर खटिया रेंगे, मुर्दा रेंगे, हाथ उठे, गोड़ उठे। ते काबर अइसन ओला अनाप शनाप गाली देवत हस, अइसन का बात हो गे? अई काबर नहीं बकहूँ गा? तो का बात हो गे? ये का बोलत हे? का बोलिस? ये साधु के रूप ला धर के आके मोला ठगत हे। अच्छा, इही हर? ता? त रुक जा बाई, ओला शांत लगा के रुक जा वो। कस रे? ओए! ओ बाई का बोलत हे रे? काय कहत हे? मैं तोला काबर भेजे रहेंव? ते तो मोला देखबे कहिके भेजे रहे। मैं देख डारे। मैं तो ओकर आगू पाछू सब ला देख डारे। सब ला देख डारे। मोला पसंद आगे। अच्छा। अभीच्चे मोर शादी कर। अच्छा, ओ बाई संग? हाँ। ते ओकर ओ का चीज हरे तोला पता हे? ओ कोन हे? कोन जानथस? कोन हे? अरे स्वर्ग के परी सती नारी मोर भाई। ओ सती नारी हे? हाँ, ओकर में शक्ति हे, शक्ति। मैं कोन जानथस? वाह, ते कोन हस रे साले लड़ो? मैं ये गांव के सत्ता नरवा हूँ। हैं? हाँ, देखत हव दीदी हो, ये तोहर गांव के सत्ता नरवा या, तोहर यहाँ के नाली नाली में बोहात होही। तो कैसे? तो कैसे? लाहो ला ले डारत हे गौकिन माँ से, ते नरक में जाबे, नरक में। मैं नरक में नहीं जाऊँ। अई त कामा जाबे? मैं तो ट्रक में जाहूँ, ट्रक में। ए, ट्रक वाले। काय? ए भाई, तोला अइसन सराप दिही ना साले, ट्रक वाला नहीं, सीधा सरग में जाबे, समझ गे? ए भाई। जा ओला माफी मांग, इही में तोर भलाई हे। गलती हो गे, मोला माफ कर देवो। ये दे भैया। हाँ। तोला अपन गलती के एहसास होगे ना? हाँ। मैं भी तोला माफ कर देहूँ गा। अच्छा। ये दे भैया, मैं माता के मंदिर पूजा करे बर जावत हंव गा। तैं माता के मंदिर पूजा करे जात हस वो? हाँ। त हमला साथ में लेबे का किथन? ले चलो जाबो गा। ले चल। आई हो। चढ़ा ले बाई, चढ़ा ले वो। जग जननी दुर्गा महारानी। जय हो। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार भवानी। महिमा हे अगम अपार। जग जननी दुर्गा महारानी, महिमा हे अगम अपार हो। जग जननी दुर्गा महारानी, महिमा हे अगम अपार हो। महिमा हे अगम अपार भवानी, महिमा हे अगम अपार भवानी, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार भवानी, महिमा हे अगम अपार। महिषासुर दानव दल पहुँचे, जग मा होगे हाहाकार। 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 भस्मासुर ला भस्म करा के, भस्मासुर ला भस्म करा के, तब तब लिए अवतार भवानी, तब तब लिए अवतार भवानी, तब तब लिए अवतार। देव दानव नर नारी मुनि जन, देव दानव नर नारी मुनि जन, कोनो नहीं पाए पार, कोनो नहीं पाए पार, ओ, कोनो नहीं पाए पार, कोनो नहीं पाए पार। दाई दीदी भाई बहिनी भैया हो, अभी आप श्री कृष्ण गोविंद हरि मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरि मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरि मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरि मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। अरे सुनत हस राधा के माँ? अई का होगे वो? अरे पूजा होगे का किथों वो? अई सुनत हो का? हाँ। अई पूजा होगे हावे या? सुनत हवस राधा के दाई? हाँ। अरे वास्तविक में देखा जाए तो अरे नारी मन ला कभी भी अपन धर्म ला नहीं भूलना चाहिए वो। हाँ वो, काबर कि ये ह तो नारी मन के कर्तव्य हे वो। हाँ वो। चाहे सुबह के हो चाहे शाम के, अगरबत्ती नहीं तो दीप जलाना जरूरी हे। ये ह नारी मन के कर्तव्य हे या। हाँ राधा के माँ, चाहे सुबह के हो या तो शाम के हो, एक अगरबत्ती या तो दीप जलाना बहुत ही जरूरी है, है कि नहीं? हाँ। अब देख ना, घर में पूजा पाठ होगे, अब घर में एकदम सुन्ना सुन्ना कैसे महसूस होथे राधा के दाई? अई सुनत हो या? हाँ। अई लइका मन तो घूमे लगे हावे या। का? लइका मन घूमे लगे हावे? हाँ, ओकरे सेती घर ह सुन्ना सुन्ना हावे। ये राधा के दाई। अई का हो? भाई, तैं जानत हवस वो कि आज के जमाना बहुत बड़ा खराब हे वो। अरे लइका मन जवान जवान बाढ़ गे हावे, तैं हर ओमन ला अकेले एती ओती काबर भेजे करथस किथों वो? अई सुनत हो या? हाँ। मोर हर के बरजे लइका मन नहीं मानत हे या। अच्छा। लइका मन घर म आही ना, हाँ। त तुमन ह समझा लो। ले ठीक बात हे भाई, लइका मन आही त एक बार बैठार के फिर से समझा लो, ठीक हे? हाँ। तब तक एक कप चाय बना दे का किथों वो। अई चाय पीहू कथव या? हाँ वो। अई लेवा, ले चल मैं बनावत हंव। हाँ। सुनत या। बता ना। ए मैया के। ये दे वो, मैं हा लइका मन ला बुला लेथंव या। ये बुला ले राधा के दाई। ये राधा, ये रेखा। राधिका। रेखा दीदी। देख ना राधिका, अब तो घर आ चुके हन, मम्मी डैडी ला बुला ना। सुन ना दीदी, एक काम करथन ना। अइसे का काम हे राधिका? माँ बाबूजी ला साथ में मिलके बुलाथन। अरे राधिका, चल साथ में बुलाबो मम्मी डैडी ला, अच्छा लगही। ठीक हे। ले चल। ए बाबूजी, ए माँ। अरे लगथे लइका मन आगे वो, दरवाजा खोल के देख ले जा। हाँ। पाँव परत हों माँ। आई खुश रह बेटी, खुश रह या। पाँव परत हों बाबूजी। खुश रह बेटा, खुशी रह। Hello mom, hello dad. Stop. Stop, stop. ए का करत हव तुमन, हैं? देख बेटा, अब घर में आके हेलो मॉम, हेलो डैड बोलत हस वो। अरे हमन समझत हन कि हमर लइका हले बा बोलत हे कहिके, अब तोर दाई संग चालू करे हवन बेटा हिले बा। मॉम डैड, ए मॉडल जमाना हे, मॉडल जमाना। अच्छा। मॉडल जमाना के कोई नई तरीके से कर, समझ गे ना? हाँ। मोर सहेली मन जाथे अपन मॉम डैड ला हेलो हाय बोलथे तो कतना अच्छा लगथे। आज तुमन ला हेलो हाय बोलत तुमन हले लगत हो। ये दे बेटी, आई तोर सहेली के ओकर माँ बाबूजी मन जानथे या? काला हेलो, काला हाय कथे तेला बेटी। आई हमन तो नइ जानन बेटी। हेलो कहे तोर बाप संग हेलो थन। लेकिन मॉम, ये बात मोला अच्छा नइ लगे। आ ये दे बेटी, ये तोर हेलो हाय हा घलक हमन ला अच्छा नइ लगे या। तोर हेलो हाय तोर ऑफिस में चलही बेटी, यह घर ए घर, घर में माँ बाप के पल्लगी परना पड़थे। ले ठीक हे, मैं आज के बाद तुम्हला पैलगी करहूँ। आई ना वो। त अभी कतका सुघर लगिस। ता दाई। पैर लगों बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह। पैर लगों माँ। आई खुश रह बेटी, खुश रह या। अनाड़ी कहीं की। आई ये का अनाड़ी कथे वो? अब का अरी तला मैं का जानों वो? लोहा दीदी। हाँ राधिका। समय कतना होगे दीदी? समय तो 10:30 बज गे। हे भगवान, अतना लेट। अइसे का बात राधिका? आज ना मोला अइसे कॉलेज जाना हे। कॉलेज जाना हे? हाँ। अइसे कॉलेज में का काम हे? आज ना मोर कॉलेज में पेपर हवे। अरे राधिका, सुनत हस का? मोर भी ऑफिस में इमरजेंसी मीटिंग हे, मोर भी ऑफिस जाना बहुत जरूरी हे। लेकिन देख ना राधिका, मैं कल से कुछ नइ खाओं ना, तो मोला भूख भूख सी लगत हे। सुन ना दीदी, एक काम कर ना। अइसे का काम हे राधिका? माँ घर में कुछ टिफिन उफिन रखे हे, पूछ ले ना। हाँ राधिका, मैं जाके माँ ला पूछत हों, टिफिन वगैरह रखे हे। माँ? आई काय बेटी, काय आय तो सब? कोई टिफिन वगैरह रखे हस का माँ? आई हावे बेटी, हावे या। घर में दू ठिन टिफिन हावे बेटी। तोर बाबूजी ह खेत डहन जाथे या, त बासी अमराय ला जाथंव। माँ, मैं वो टिफिन के बात नइ करत हों या। आई का टिफिन या? कोई नाश्ता वगैरह बनाय हस का बोलत हों? आई नाश्ता कथस बेटी? हाँ माँ। आई नाश्ता तो नइ बनाय हों या। बाबूजी। अरे हाँ बेटा। कहाँ ले कहाँ से ए अनाड़ी ला शादी करके आने हा बाबूजी। हाँ बेटी। हमर घर ला पूरा बर्बाद करके रख दिस। ले तो भला। दाई, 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 हैं? ले देखत हव या, अइसने होथे। मोर जनम करे टूरी बहिनी हो, अउ मोला अनाड़ी कथे। कस रे, तोर बाप राखे मोला अनाड़ी? माँ, कोन लइका कॉलेज जाथे, कोन लइका ऑफिस जाथे, ओकर ख्याल माँ बाप नइ रखही, तोर बाप रखही? खबरदार रबे, मोर बाप ला झन उठा। ओहो, ट्रैक्टर ट्रैक्टर, हाँ। पिकअप पिकअप, हाँ। ट्रेन ट्रेन, बस बस लेके तोर बाप ला बोजवात हस। हाँ, पिकअप पिकअप, ट्रक ट्रक लेके मोर बाप ला बोजवात हों। गौकिन दीदी हो, आई मोर करम फाटिस या बहिनी हो, मोर करम फाटिस, त मेंहा अइसने डौका पानी हा। हाँ, यहाँ ठिहाय नहीं वो। नहीं त मोर बाप ह ठिहाय। अरे वाह। अरे वाह। तोर बाप ला कुछ नहीं बोलना। काबर बोलही? हाँ, हाँ, चेत जा मुड़ फर। काबर बोलही? नहीं, ओकर मन के हक नहीं हे का? अउ नहीं हे? कइसे नहीं हे? हाँ? कइसे नहीं हे वो? अउ नहीं हे वो? कइसे नहीं हे? नहीं हे। अरे वाह, ते ना हे तोर बाप ला कुछ नहीं बोलना चाहिए। अउ काबर बोलही? लेकिन तैं ओकर मन के बाप ला मन चाहा कुछ भी बोल सकत हस। हाँ, मोर हक हावे। अच्छा, त ओकर मन के हक नहीं हे? नहीं हे। मैं ह रांध रांध के तुमन ला देथंव। हाँ। तुमन खाथव, हाँ, सही बात हे। त मोर बोले के हक हावे वो। अच्छा, वो रांध के देथस, ओकर नाम से बोलत हस वो। त ए राधा के दाई। काय? त तैं हर मोला रांध के नहीं देबे। हाँ। त का मोला गाँव वाला मन दिही वो? हाँ, जा। हाँ, जा। वो गाँव वाला मन संग खाबे। त जानत तो चार झन सकल लेना वो। बता देथों, हाँ। बाबूजी, हाँ बेटा। बाबूजी, हाँ बेटा। हमार माँ कोई देवार खानदान के का गा? सही पकड़े बेटा, लगथे तो ओकर बानी देख। हाँ। हाँ, कजरी कजरी आँखी। दीदी हो, मोर बानी ह लगत हे आ, मैं ह देवार खानदान के देवानी नो। हाँ, सुने रहो दाई दीदी हो। आई धर लुहूँ टुकना ला। हो। अउ गली गली ले गोदना गोदा ले इट्ठा ले कहूँ। अच्छा। अउ ये तोर बाप हरे देवार। नहीं हो सके। बने लान देबे या साइज के बधिया। ओ तरिया पार में लिही अउ चरही। हाँ, बने कहा थे लइका हो। मोला देवानीन बनाथे लमगोड़वा। हाँ, तोर दाई ठेमनी मेचकी के बात मान के बने मोर बर एक दर्जन लेके हो दाई। हाँ, लान देबे। हाँ, जैसे एक बार चराए लेगहूँ ना, एक हरिया पूरा साफ हो जाना चाहिए। आ जा ना ता। हाँ, तो वही पारा डहन चल देबे। आ का बा? अरे गोदना गोदे ला वो। आ मोला शौक नहीं है। अरे तोला शौक आ नहीं। तोला शौक हावे। हाँ। अब धर लेबे साइकिल। हाँ। आ बांध देबे चुमड़ी ला। बस आँखी पाखी ला। आ गली गली में जाबे रे डौका। का कहूँ रे डौकी? आ का कहबे? हाँ, बोल ना। ले लोहा टीपा के। अच्छा। पैसा वाली वो। बता देथों, हाँ। दीदी, देख ना, हमर माँ हमर ददा ला बिक्कट दबा एकदम दबा देथे या। हाँ, ओकर आवाज ला पूरा दबा देथे ना। आवाज ला पूरा दबा देथे। बाबूजी। हाँ बेटा। स्टेशन के रहने वाली है, उड़ीसा से। सामने जा नहीं सकत बाबूजी। वो तो अधरे अधर झोंक देथे बेटी, हाँ, काबू बाबूजी। जमीन में गिरन नहीं दे। हाँ बाबूजी, गौकिन या, हमर माँ ह दिन दिन डोकरी होथे, जवानी चढ़त हे, मटमटा जाथे डोकरी हा। ए, मोला डोकरी, मोर जवानी जइस तो जइस बहिनी हो, गौकिन मान से या, मोर बेईमानी नहीं गे हे, हाँ। हाँ, सही बात है दाई दीदी हो, सच बोलथे। बाबूजी। हाँ बेटी। माँ हा तोर सन अब्बड़ लागथे, हाँ। एको झप्पड़ लगाते नहीं। ए ला आज, इकरा, आज एला मारहूँ, आज नहीं छोड़ों। ले देख ले, हाँ? लंका के बेंदरा कूदथे या, हाँ, गौकिन मान से। आज तोला छोड़बेच नहीं करँव। ये दे बेटी, तोर बाप ह मोला जवानी में हाथ नहीं लगाइस हे, त ये हा आधा उमर डोकरा होगे त मोला मारही। अरे भाई! बता देथों। मोर करम फाट गे, मोर जुगुर बुड़ गे ददा। ते मोर बस में हा, हाँ। ले रे भाई, तोरे जोश आहे ददा, तोरेच ला चलन दे। बाबूजी, हाँ बेटी। मैं ऐसे करत हूँ बाबूजी। हाँ बेटा। ओ सामने वाला होटल है ना बाबूजी? हाँ। तेमे जाके नाश्ता ले करत हूँ बाबूजी। हाँ बेटी। जाके ते पैसा ला पटा दे। हाँ, जा, जा। तोर बाप हवे, पटा दे पैसा ला। पटा दे। ए बाप का थोरे छेरी चरवा। खबरदार रबे, मोर बाप ला झन उटकबे। ते भी खबरदार रबे, मोर बाप ला नहीं उटकबे। काबा? काबर उटकबे? मोर बाप के जरिए से ए करधन, ए नावा साड़ी, ए मंगलसूत्र, मोर बाप घर के, तोर बाप घर ले कुछु नहीं आने हा, जुच्छा हा। हाँ, मैं तो जुच्छा हों। मोर बाप घर कहाँ मिलत रहिस या मोला पहिने बा? ये लामगोड़वा बा आए हों त पहिनत हों। हैं? देखा जा। काबर ते वइसने मोर एकदम इज्जत करत हस वो? का होगे? वइसने कोनो इज्जत करथे का? त कस रे बेटी, तोर बाप ला मैं नहीं उटकंव, तो का ये बस्ती के मन उटकही? ये बेटी, मैं तोर बाप ला उटके बर लाइसेंस बना के आए हों रे। लाइसेंस बना के आए हस? हाँ। लाइसेंस या? काय लाइसेंस कथे दाई? गौकिन दीदी हो, ये मोहर मराए हों ते काय या? एकर बाप ला उटके बताए। काय है लाइसेंस है वो? बता। बाबूजी। हाँ बेटा। ले ठीक है बाबूजी, मैं जात हूँ। ले जा बेटी। टाटा बाबूजी। टाटा बेटा। I love you बाबूजी। I love बुलबुल बेटी। See you again बाबूजी। See you अगरबत्ती बेटी। जा। हाँ, बत्ती बेटी जा। बने लागत हे। कैसे? असरी उमर हा बीत गे। हाँ। कभू पूजा पाठ नहीं करे हव। त अब का होगे वो? आधा उमर होगे दाई। हाँ। ये का शिव अगरबत्ती, शिव अगरबत्ती लगाए हो। अरे बात वैसन न हे राधा के दाई। ता? अरे हमर रेखा बेटी है ना, शिव अगरबत्ती बाबूजी ऐसे के हाथ रा तो रा रा। ले चल पूछ। ये राधा। हाँ माँ। आई सुनत हे या? का होगे? तोर रेखा दीदी तोर बाबूजी ला बोलिस हे बेटी। का बोलिस हे? शिव अगरबत्ती। त कस बेटी, ये शिव अगरबत्ती नावा कंपनी निकले हे या? ई माँ। हाँ? रेखा दीदी हा शिव अगरबत्ती नहीं बोले हे माँ। आई त का बोलिस हे या? रेखा दीदी बड़े बड़े कॉलेज में पढ़े हावे ना। हाँ। त इंग्लिश में बात करत रथे। हाँ, हाँ। ओ हा मला सी you again बोले हे। आई, ओकर मतलब बेटी? ओकर मतलब फिर बाद में मिलबो। ये देख तो, अउ तोर बाबूजी का कहाथे बेटी? का कहाथे? शिव अगरबत्ती, शिव अगरबत्ती। तो कैसे करहूँ? जैसने सुने वैसे बोल पा रहे हैं। ओ, ता। ये दे आ। हाँ, माँ। आ, एला तो हमन समझ गेन बेटी। अब ये हा का ए आ? अउ का माँ? तो रेखा दीदी हा तोर बाबूजी ला बोलिस बेटी, बाबूजी लुबुर लुबुर कथे। त ये लुबुर लुबुर का ए आ? ई माँ, हाँ? तोला इंग्लिश नहीं आए तो मत बोली करबे ना। अउ का होगे ते माँ? सच में तोला तोर दाई ददा बिल्कुल नहीं पढ़ाइस हे का? ये पढ़े लिखे के बात ला करथे गौकिन दीदी हो। बने तो कहाथे वो, बता दे ना काबर नहीं पढ़े तेला। अई मैं पढ़े लिखे रथेंव या, त ये साड़ी ल पहिनथेंव मैं? त काला पहिनथे वो? नहीं पहिनथेंव दाई। पूछ तो, तोर दाई काला पहिनथे? नहीं, त काला पहिनथे, डोकरी नहीं तो। ए, काला पहिनथे, करथे। वह कार्गो जींस, अरे दादा रे। टी शर्ट, अरे वाह। चश्मा लगा के कॉलेज जाथेंव। अरे बाप रे। कैसे? काय? नहीं ला कहात हो, का, कहूँ तहाँ कहाथे कभी? का ना वो, बोल। नहीं ते मोला अतका बड़ा आदमी नहीं देख पात हस वो। अई देखे तो हो। कैसे अतका तेला सोहाय, अब का होगे? का होगे? ते मोला छोड़ के कैसे इशारा करत हस ओ? ये देखत हो बहिनी हो, सरी उम्मर ह मोर बीत गे या, गौकनी माँ से बहिनी हो, मोला नइ भरमिस या। अभी ओह डोकरा होगे त मोला भरमाथे बहिनी हो, फबाथे या। हाँ, कस वो? हाँ। रातों में तो मोला पूछथों। पूछ। घर ह जा कहाथे। अच्छा। नंदिया ह आ कहाथे। ऐसे का? त यहाँ उम्मर में मोला भरम हो। त वैसने काम करत हस त कोन नइ बोले वो? ये दे वो। हाँ। मैं तो मोला पूछथंव या। हाँ, पूछ। अई मोर जवानी रिहिस त पहिनेंव सोन। ओ। अई मोर जवानी रिहिस त पहिनेंव सोन। हाँ भाई। अब तो मैं बुढ़गा गेंव, मोला पूछही कोन? अरे बाप रे, अब तो मैं बुढ़गा गेंव, पूछही कोन? त यहाँ से एक कदम निकल के देख, कइयो झन तो सैकड़ों लाइन लग जाही, समझ गे? वहाँ तुंहर मन के मनसा भरम हे। ऐसे का? ये दे सुनत हव या? हाँ यार। मोर नाक में माछी ह बैठिस या। अच्छा, तोर नाक में? त? अरे बाप रे। त कैसे रही रही के माछी ह बैठथे कहिहंव? तो का माछी हे वो? अई लोकड़ा। लोकड़ा माछी? त वो हाँ। मेकअप ह खराब हो जाय के हाथ में नइ खेदेंव या। अच्छा। ऐसे इशारा में खेदत रहिहंव। अरे दाद रे, जाने रहा गाँव के दाई दीदी मन, मुंह में मेकअप करे के बाद में ना माछी बैठ जाही ना, तो हाथ में मत खेदे करहू। मुंडी हिला दो, ऑटोमेटिक भाग जाही, वरना मेकअप खराब हो जाही। ई माँ। हाँ? रेखा दीदी हा एला फुसफुस नहीं बोले ही माँ। का बोलिस या? आप मन ला बहुत मया करथे ना। हाँ। वही ला इंग्लिश में बोले, हाँ, I love you बोल के। आ ये दे बेटी, पढ़े लिखे रथे न या, त समझथे न बेटी। हाँ वो। अनपढ़ आदमी काला समझबो या? का? ले ठीक हे माँ, मैं खुद ही जात हूँ। ले जा बेटा, मन लगा के परीक्षा देबे बेटा, हाँ। टाटा बाबूजी। ले टाटा बेटा। टाटा माँ। आई टाटा बेटी, टाटा बेटी, टाटा बेटी। काय हे वो? काय हे वो, बता तो। तोला का चाबत हे वो? नहीं, जतकी बेर पाले ओतका बेर त एकदम पूरा एकदम का कथे घोड़ी सही मटमटात हस। का होगे? का होगे? ये दम मोला देख देख के मारत हस। देख देख के नहीं हे, अब बिना देखे मारहूँ का? का होगे? नहीं तोला यहाँ 61-62 उमर में तोला काय मटमटासी आत हे कथों? अतका बड़े यहाँ आम जनता बैठे आबे, तोर आँखी कान नहीं दिखत हे वो? त जाऊं जाऊं 61-62 होबे, ताऊं ताऊं तो सीखे के मन लाग। अच्छा। त? त ओसने कोनो टाटा बाय करथे राधा के दाई? कैसे वो? अरे कतेक सुघर हमर राधा बेटी हा, टाटा बाबूजी ऐसे करके ना सावधानी से खड़ा के हाथ आई बोलिस ते जोड़ी। हाँ, त ओकर दाई रानी लक्ष्मीबाई ला बोलत हे। का? त ओकर दाई काय चालू करत हे वो? काला वो? टाटा बेटी, टाटा बेटी, टाटा बेटी। क्या है ये? तुम क्या जानोगे बुड्ढे? अरे वाह, ये बुढ़ा आदमी कुछ नहीं जाने भैया हो, जाने रहो। हाँ, सही पकड़े हो। हाँ, और आगे? ये मॉडल जमाना है वो। तो कैसे मॉडल जमाना में? कमर हिला के बोलना पड़ते हैं। अरे दाद रे, नहीं तो? तुम क्या जानोगे सिंगल हड्डी के आदमी? अरे दाद रे, ये सिंगल हड्डी के आदमी घलो कुछ नहीं जाने भैया हो। राइट। ये वो, हाँ। समय हो गई। चल। चलो। मैं अजगर हूँ रे अजगर, ब्लैक अजगर, काटता नहीं, सीधा निगल लेता हूँ। इस एरिया में जितने भी पॉलिटिक्स है, बोले तो एमएलए, सीएम, डीएसपी, हाई कमान, ये सब अपने दाएं हाथ का पॉकेट में रहते हैं। काय के लिए मैं जानते हो? मैं अजगर हूँ रे अजगर, ब्लैक अजगर, काटता नहीं, सीधा निगल लेता हूँ। इस एरिया में जितने भी बिल्डिंग है, मेरे को कल सुबह तक खाली चाहिए। अगर खाली कोई ना करता है, तो मैं उस आदमी को अपने शरीर से को अलग करके शमशान घाट के चीते पर लेटा दूंगा। हाँ, इस एरिया में जितने भी घर दिख रहा है, बिल्डिंग दिख रहा है, आप लोग को बोल रहा हूं, मेरे को कल सुबह तक खाली चाहिए। अगर कोई खाली ना करते हो तो मैं अपने पंडर लोग लगाकर, बुलडोजर लगाकर पूरे इस एरिया को शमशान घाट बना दूंगा, शमशान घाट। फैक्ट्री गाड़ने से पहले मेरे को चाहिए मैनेजर, और मैनेजर के लिए मेरे कॉलेज का एक फ्रेंड है। चलो उसी के पास चलते हैं, उसी से मिलकर आते हैं। कहाँ पर है? Come on baby, come to stage. Wow, very nice. चलो यार, चलती हूँ, क्योंकि मेरे कॉलेज के फ्रेंड ने मुझे बुलाया है, जाके उससे मिलना चाहिए। समय भी बहुत हो गया है, जाके गार्डन पे मिलना चाहिए। Oh my God! Oh my God! अरे अजगर! Yes, baby. आप विदेश से, इंग्लैंड से, चाइना से, उड़ीसा से छत्तीसगढ़ आए तो आए किसमें बेबी? अरे फ्लाइट में रे, फ्लाइट में। और सब फाइन तो? I am fine, and you? मैं भी फाइन। और बेबी, हाँ। ठंडा वगैरह अजगर? मेरे को वोदका चाहिए, और वोदका के साथ में बियर हो जावे ना, तो दिल छलनी छलनी हो जावे रे। Oh my God! हाँ? बेबी, या। अरे वोदका क्या होता है अजगर? अरे रेखा। जी बेबी। अजगर का गर्लफ्रेंड होकर वोदका तुम्हें पता नहीं? मुझे पता नहीं है अजगर। तो सुन, चार बोतल वोदका, मेरा रोज का, चार बोतल वोदका, मेरा रोज का, नमक पैरा पता, नमक पैरा पता, चार बोतल वोदका, मेरा रोज का, नमक पैरा पता, नमक पैरा पता। 2 दिन का जिनगानी है बेबी, 5 रुपए की छूट है, छूट है, छूट है। और वोदका तुम्हें पता है? Oh my God! Yeah. Baby, ओए। पता चल गया अजगर कि वोदका क्या होता है। अरे रेखा, जी अजगर। मैं तुम्हारे पास एक इमरजेंसी काम लेकर आया हूँ। इमरजेंसी बोले तो? इमरजेंसी बोले तो मेरे को चाहिए मैनेजर, और मैनेजर के लिए मैंने तेरे को सिलेक्ट किया हूँ। मुझे? Yes, baby. वो भी रेखा को? Yeah. ओ बेबी, Yeah. मैं खुद रेखा लड़की होकर धंधा चलाऊंगी। धंधा बोले तो? धंधा बोले तो रेखा खुद बिजनेस चलाएगी बेबी। तू सठिया गया है, पगलिया गया है, मेंटल हो गया है। अजगर के रहते तेरा कोई बिजनेस ना रे बेबी। Oh my God! हाँ? अजगर, Yeah. आपने तो रेखा को चुना हो मैनेजर के लिए। Yeah. पैसा कितने दोगे? अरे पैसा मैं नहला दूंगा रे, पैसा मैं नहला दूंगा। अजगर, है ना बेबी? Yes, baby. रेखा पैसा के लिए कुछ भी कर सकती है। हाँ? क्योंकि रेखा को ओनली पैसा चाहिए, पैसा। अरे रेखा। जी बेबी। मैं कॉलेज पर तुम्हारे लिए कुछ लाता था तो तुम मेरे को क्या बोलती थी? पैसा चाहिए, ओनली पैसा। अब मैं क्या बोलता था पता है तेरे को? जी बेबी। क्यों पैसा पैसा कर दी है तू, पैसा पे क्यों मर दी है? क्यों पैसा पैसा कर दी है तू, पैसा पे क्यों मर दी है? क्या करती है पैसे की, पैसे की लगा दूं ढेरी। मैं बारिश कर दूं पैसे की, जो तू हो जाए मेरी। मैं बारिश कर दूं पैसे की, जो तू हो जाए मेरी। और मैं तेरे को पैसे में इतना नहला दूंगा कि तू गिनते गिनते कंफ्यूज हो जाएगा। Oh my God! वाह। अजगर, ओए। इस छत्तीसगढ़ में कौन सा फैक्ट्री खोलेंगे बेबी? ए, वही ना 16 आने वाली बात। इस एरिया में इतना दारू पीते हैं, इतना दारू पीते हैं कि अगर अपन इस एरिया में अगर दारू का फैक्ट्री या दारू का दुकान खोल दिया जाए, तो इतना पैसा कमाओगे, इतना पैसा कमाओगे कि तू गिनते गिनते कंफ्यूज हो जाएगा। तुम्हें पता है ना बेबे, ये छत्तीसगढ़ के लोग यस बेबी। बच्चे से लेके बुढ़ापे तक दारू पीते हैं। वो भी गोवा, मसाला, प्लेन और एमडी। इस दारू के जरिए से इस छत्तीसगढ़ को पूरा बर्बाद कर देंगे और खोखा कर देंगे और सारे पैसे लेके विदेश चले जाएंगे। ओ my God. Baby, हाँ। हमारे बिजनेस ऐसे सक्सेस नहीं होगा आजकल। तो फिर? हम लोग दो नंबरी धंधा करेंगे। दो नंबरी बोले तो? दो नंबरी बोले तो गांजा, ड्रग, मंदिर छाप गुड़ाखू एंड लड़कियों का भी बिजनेस करेंगे बेबी। और इस एरिया में लड़कियों को तस्करी करके इतना जाल बिछा देंगे, इतना जाल बिछा देंगे कि पूरे इस एरिया का पैसे आप उनके जेब में और पैसा लेकर चले जाएंगे आप उन विदेश। ओ my God. हाँ। अजगर, रेखा मैनेजर बनने के लिए तैयार है बेबी। तो प्रॉमिस समझू है? प्रॉमिस। ओ my God. या बेबी। ये क्या कर रहे हो बेबी? अरे। मुझे कुछ कुछ होने लगा है अजगर। ओ नो। अरे रेखा। जी बेबी। मैं जब भी तुम्हारे पास आता हूँ ना, जी अजगर। तो मेरे को कुछ चाहिए होता है। क्या चाहिए बेबी? क्या चाहिए तुम्हें पता नहीं? मुझे पता नहीं। नो बेबी, नो, नो, नो। अभी कोई जरूरी नहीं है अजगर। या। किसी और दिन। अजगर, तुम्हें पता है ना बेबी? Yes baby. जो रेखा के पीछे में आएगा, वो पूरा बर्बाद हो जाएगा। क्योंकि रेखा के पास नो मोहब्बत, नो प्यार, नहीं। I hate love, but I love for money. रेखा पैसा के लिए जीती है, रेखा पैसा के लिए मरती है। अरे रेखा, आप उन दोनों जब गार्डन पर मिलते तो एक सॉन्ग गाती थी, वो गाना सुन दो ना तो अपना दिल छलनी छलनी हो जाता है। बचपन वाला सॉन्ग। या। लो ठीक है, तो बेबी सुनो। दर्द दिल। अब पीने में भी मजा देगा, अब पीने में भी मजा देगा। ओके रेखा, मेरे पास काम होगा ना तो मैं तेरे को तुरंत कॉल करता हूँ, ओके? तब तक के लिए बाय। Bye. Bye baby. Bye baby. अरे, अब अजगर मेरे साथी, जो चाहे वो कर सकती हूँ। अरे, रेखा पैसे के लिए कुछ भी कर सकती है। अरे, रेखा पैसा के लिए किसी की घर को बर्बाद कर सकती है, तो किसी की मर्डर भी करवा सकती है, क्योंकि रेखा को ओनली फॉर मनी चाहिए। मुझे चलना चाहिए मेरी ऑफिस की तरफ। समय भी बहुत हो गया है, मुझे चलना चाहिए मेरी ऑफिस की तरफ। हाय हाय तोर लाल फीता, देख के मोला चढ़ गे निशा। हाय हाय तोर लाल फीता, देख के मोला चढ़ गे निशा। जा सुते जा, जा सुते जा, जा सुते जा। मोर मनीषा, हाय रे मोर मनीषा, मोर मनीषा, हाय रे मोर मनीषा। हाय हाय तोर लाल फीता, देख के मोला चढ़ गे निशा। हाय हाय तोर लाल फीता, देख के मोला चढ़ गे निशा। जा सुते जा, जा सुते जा, जा सुते जा। मोर मनीषा, हाय रे मोर मनीषा, मोर मनीषा, हाय रे मोर मनीषा। भांची, हमर ददा ला देखे का? कहाँ हे ददा गो? आवत हूँ बेटा, आवत हूँ रे। जल्दी आना ददा, ठंडा लागत हे। हे भगवान, देख ना, आज मोर पत्नी बुधियारिन जियत रहय, त सुघर खेत म बासी लेके आवय। आज देख ना, मोला मोर पत्नी बीच मझघाट म अइसन छोड़ के चले गे भगवान। अइसन काकरो मन म अइसन नइ होना चाही। अरे, जब ये दुनिया, ये संसार म जेकर जोड़ी जांवर टूट जथे, ओ जिंदगी भर टूट जथे। बुधियारिन, तैं जब से गे हवस बुधियारिन, तोर सुरता बहुत आथे रे, तोर याद बहुत आथे बुधियारिन। ये आँखी म आंसू भर जथे बुधियारिन, आंसू भर जथे रे। एकरे सेती तो कहिथों बुधियारिन, तैं मोर सपना बन के आ जाते का बुधियारिन, तैं कोयली बन के आ जाते का रे, आ जाते का बुधियारिन, बुधियारिन, कोयली बन के आ जा। ओ, मैना बन के आ जा, मोर बगिया के ओ, मोर बगिया के आ जा।